सुना दे। भर ले बाहों में तू, हाँ। मेरे आजा बलम। अरे, अरे, भर ले बाहों में तू, अरे, मेरे चांद। आजा बलम। और चुपकी हो जा बाला, मतना ढावे जुलम। और चुपकी हो जा बाला, मतना ढावे। भर ले बाहों में तू मेरे आजा बलम। भर ले बाहों में तू मेरे आजा बलम। चुपकी हो जा बाला, मतना ढावे जुलम। और चुपकी हो जा बाला, मतना ढावे जुलम। मेरी चढ़ती जवानी, ये तपता बदन। तपता बदन है? हाँ। राजबाला, होश में आ जा, होश में थोड़ी सी। ओ मेरी चढ़ती जवानी, ये तड़पे जिया। तने ड्यूटी पे हिला ये क्या ले लिया? चढ़ती जवानी, ये तड़पे जिया। तने ड्यूटी पे हिला ये क्या ले लिया? क्यों ब्याही पे करते, क्यों ब्याही पे करते तुम इतना जुलम? और चुपकी हो जा बाला, मतना ढावे जुलम। और चुपकी हो जा बाला, मतना ढावे जुलम। देख ले। हाँ। जल्दी से मान जा, नहीं गंजा बिल्कुल तैयार है। गंजा तैयार है? हाँ। तैयार तो देवेंद्र चौधरी भी तैयार है। तो फिर देख ले, सभी तैयार है। और सुन ले और एक। सुना दे। पहले तने बुड्ढा कही ना, कत्ती बुड्ढा मत कह दीजे। बुड्ढा मत कह दीजे, तलवार पुराणी है पर काट वही है। तलवार पुराणी है पर काट वही है। आदरणीय देवेंद्र चौधरी, बुड्ढा बेशक है पर ठाट वही है। मैं कब कह रही हूँ इसके ठाट नहीं है? हाँ। देखा तने, इतने पैसे दे दिए इसने, इतने पैसे दे दिए और बिल्कुल एकदम बेटी बेटी करके दे रहा है, बेटी बेटी करके सारे में हाथ फेर गया, यो देख ले। हाँ। कि कौन कहता है कि इन बुड्ढों के प्यार के सिलसिले नहीं होते? नहीं होते। होते हैं। होते हैं। कौन कहता है कि इन बुड्ढों के प्यार के सिलसिले नहीं होते? नहीं होते। अरे आम जब तक नहीं पकते, जब तक पिलपिले नहीं होते। समझ गया मेरी बात को? देख ले तो कति रस। बुड्ढों से बच के रहिए बस, तू समझ ले इस बात को। जल्दी कर दे, जल्दी। हाँ। ये मौसम, ये मौसम हसीं है, हम दोनों जवान। ना सोचे तू बाला, इब हम हैं कहाँ। ओ, ये मौसम हसीं है, हम दोनों जवान। ना सोचे तू बाला, इब हम हैं कहाँ। काबू होता नहीं, हाय, हाय। काबू होता नहीं, हाँ। मुझे तेरी कसम। हर चुपकी हो जा बाला, मतना ढावे जुलम। हर चुपकी हो जा बाला, मतना ढावे जुलम। जय हो। एक मिनट। बुड्ढा कहते मुंह में घालने को हो रहा है, पर एक बात बताऊं? हाँ। जब बुड्ढे की पूरी वैकेंसी ली जाओगी ना, फ्लॉप भी बहुत जल्दी हो जाएगा। हाँ। चाहे कुछ भी कह लिए, बाकी बुड्ढा ही मत ना कहिए भाई, मेरी विनती है तेरे पे, चाहे और कुछ भी कह लिए पर बुड्ढा मत कह दिए। बुड्ढा ना कहूं? नहीं तो गुस्सा हो जाएगा अंकल। कह दो जल्दी। मैं तो इसको बुड्ढा नहीं कहूंगी। यो जो मेरा ससुर है ना, यो मेरा ससुर तेरा बाप। अच्छा। यो यूं कह रहा है, अगर इसके बस की नहीं है तो फिर मेरे धोरै आ जा। अब सुन ले मेरी बात, तेरा बाप भी ऐसी बात करे, जल्दी से कर्जा उतार ले। सही कहवे, जो काम बालक बच्चे से चपड़ जाए, उसे बड़े बूढ़े ही संभाला करें। के देख। तेरे शर्म नहीं आती? हो दूर भागे, हाँ। दूर भागे बहू से तू कैसा मर्द। ओ तेरी बातों से, तेरी बातों से, तेरी बातों से होता है दिल में दर्द। दूर भागे बहू से तू कैसा लागे ठंडी हवा, मुझको कर दे गरम। अरे चुपकी हो जा बाला, मतना ढावे जुलम। चुपकी हो जा बाला, मतना ढावे जुलम। एक बात बता, ठुमके तो बहुत मार रहा तू। और क्या करूं? हैं? फिर तू ऐसे क्यों कर रहा है जब तुझे कुछ करना ही नहीं? 2-3 घंटा है, 4 बजे सारा नगर जाग जाएगा। 2-3 घंटे ठुमके ही ठुमके में निकाल दूंगा। मेरे साथ नाचे मत बिल्कुल भी। अगर नाचेगा तो फिर पूरा ही बजा फिर ढोलक। रात भी तो काटनी है। हाँ, तैयार है कती, घबरा मत। मेरी बात सुन ले। सुना। तने तो वो बात कर दी, बता दूं एक बात। बता। भाई, दो दोस्त थे, जैसे एक तो यो बुड्ढा अर यो सुरेश गोला मान लो। अब दोनों दोस्त, एक तो अनपढ़ और एक पढ़ा लिखा। अब दोनों चले, दोनों की बिल्कुल पड़ोसी थे, एकदम लंगोटिया यार थे। और एक था पढ़ा लिखा, एक था अनपढ़। एक था पुलिस में और दूसरा अपनी तरह बेचारा एकदम मजदूर आदमी था। अब उसकी धर्मपत्नी चली गई पीहर और फोन आया, नु कहे, "पिया जी, एक बात बता, तने आज 10-15 दिन हो गए, मेरी कोई खैर खबर नहीं ली, के बात, दूसरी मिल गई के तने?" अब कहन लगा, "नहीं भागवान, तू चिंता मत करे।" नु कहा, "ऐसा है, चिंता तो मैं करूँ ना हूँ, लेकिन तू मने कल ही लेण आ जाइए, नहीं तो देख लिए, तेरा हाल बुरा कर दूंगी।" अब पुलिस वाला डर गया और बोला, "भागवान, तने सुबह लेने के लिए आ जाऊंगा।" अब सुबह तैयार हो गया और ऑफिसर का फोन आ गया। नु कहा, "भैया, ऐसा है, आपको 9 बजे अर्जेंट मीटिंग में पहुंचना है।" अब उसके गैल ही पसीने छूट गए। नु कहा, "अगर बहू ने लेने ना जाऊं, लेने के लिए जाता हूँ तो नौकरी चली जाती है, अगर नौकरी पे नहीं जाता हूँ तो नौकरी भी जाएगी और छोकरी भी जाएगी, दोनों जाएगी।" अब चिंता में पड़ गया, बाहर निकला, जो श्याम था वो एकदम प्रेस के कपड़े करके बिल्कुल तैयार बैठा था। ना, "भैया, तू कहाँ जा रहा है?" नु कहा, "मैं तो जा रहा हूँ यहाँ मेरठ तक।" नु कहा, "मेरठ जा रहा है तू?" हाँ, और मेरठ में ही ससुराल थी उसकी। नु कहा, "भैया, तू मेरठ तक जा रहा है तो एक काम कर दिए।" नु कहा, "के?" नु कहा, "मेरी वाइफ ने ले आइए।" नु कहा, "भैया, तो चोखा काम बताया, ले आऊंगा तेरी वाइफ ने बिल्कुल ठीक ठाक।" पहुंच गया मेरठ, दरवाजा खटखटाया, बुढ़िया बाहर निकली। बोले, "भैया, तू कौन?" नु कहा, "मैं आपका दोस्त है ना जो राम, उसका दोस्त हूँ, और मैं आपके लिए, आपके पास जरूरी काम से आया।" नु कहा, "बैठ भैया, अंदर बैठ।" रोटी पानी खिला दी, दूध पिला दिया, छोरा बिल्कुल टच कर दिया। 10-15 मिनट बीत गए, आधा घंटा बीत गया। छोरा बोला, "आंटी जी, खातिर तवज्जो बहुत होगी, अब जिस काम के लिए मैं आया हूँ ना, वो काम कर दो।" नु कहा, "भैया, तू के काम आया है?" नु कहा, "मने वाइफ दे दो।" बुढ़िया भी चक्कर खा गई। नु कहा, "के मांग रहा, आधी घंटा हो गया, अब वाइफ, वाइफ, के हो वाइफ?" नु कहा, "ऐसा है, वाइफ चाहिए?" नु कहा, "हाँ।" नु कहा, "वाइफ चाहिए तो देख ले, जाओ कोठे में पड़ी होगी, ले ले।" कोठे में पड़ी एक ढोलकी, और ढोलकी ठा ली। ठा के नु कहन लग गया कि यही होगी वाइफ, और ऐसा है, बेइज्जती होने से पहले निकल ले, नहीं तो यहाँ बुढ़िया मार के और निकालेगी। ढोलकी उठा के मेरठ ते रईसपुर तक आ गया। और जब सुबह राम मिला, नु कहा, "भैया, ले आया मेरी वाइफ?" नु कहा, "हाँ, ले आया मैं तो, मैं तेरी वाइफ तो रात को ही ले आया था।" नु कहा, "भैया, एक बात है, पर दोस्त हो तो तेरे जैसा।" नु कहा, "क्यों?" कि ऐसा है, तेरी वाइफ ने लाने में मजा बहुत आया। न कैसे मजा आया? नु कहा, "मेरठ से लेकर रईसपुर तक मैंने खूब बजाई तेरी वाइफ।" नु कहा, "ऐसे नहीं।" नु कहा, "तीन चार बार बजाई, बहुत मजा आया।" अब गैल ही पसीने छूट गए। नु कहा, "तूने मेरी वाइफ बजाई, छह सात बार बजाई और खूब बजाई।" नु कहा, "हाँ।" नु कहा, "भैया, मेरी वाइफ मने वापस दे दे, बजा ली जो बजा ली, अब तो दे दे।" नु कहा, "ऐसा है, आज रात ने और ना मिले वाइफ।" नु कहा, "क्यों?" नु कहा, "आज रात ने मेरा पापा बजाओगा, उसके बाद मिलेगी वाइफ।" हो तने बर्बाद मेरी जवानी करी। वक्त नाजुक है, वक्त नाजुक है, बाला क्यों छोवे भाई। बर्बाद मेरी जवानी करी। वक्त नाजुक है, बाला क्यों छोवे भाई। ओ मैं तो प्यासी मरूं, हाय हाय। मैं तो प्यासी मरूं, अरे। पानी प्या दे सजन। और चुपकी हो जा बाला, मतना ढावे जुलम। और चुपकी हो जा बाला, मतना ढावे जुलम। नहीं कह्या, नहीं। बता, नहीं कह्या ना? कुछ नहीं कह्या। आज मेरी बात मान जा बस। आज और धीरज धर ले। तू चिंता मत कर, मैं इस सेठ को नींद की गोली खिला दूंगी। सेठ को? हाँ। सेठ नहीं देखेगा तो ऊपर वाला तो देख रहा है। अरे ऊपर वाले ने छोड़ ना, जब मैं मर जाऊंगी फिर तू मेरा के करेगा? के करूंगा? अभी ना मरने की तू। मैं मर सकूं? अभी तो बहुत जिएगी। नहीं, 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 मैं मर जाऊंगी। बहुत खून पिएगी अभी मेरा तू। मेरी बात सुन ले। हाँ। रोज कहती नहीं, आज दिल ना डटे। वो राजकुमार तालान ना पर से हटे। रोज कहती नहीं, आज दिल ना डटे। वो राजकुमार तालान ना पर से हटे। प्यार करके सजन, ना, ना। प्यार करके सजन मेरे भर दे जख्म। और चुपकी हो जा प्यारी, मत ना ढावे जुलम। और चुपकी हो जा प्यारी, मत ना ढावे जुलम। ले बाहों में तू, ना, ना। ले बाहों में तू। ना। सारा सिस्टम मुझे ही करना पड़ेगा। तू जल्दी जल्दी तलाक दे मुझे। ना, ना, ना। तलाक चाहिए मुझे अभी। तलाक भी नहीं दूंगा। अभी चाहिए। अभी ना। नहीं तो बाहों में भर फिर। ना। भर ले बाहों में तू मेरे, आजा बलमा। चुपकी हो जा गोरी, मत ना ढावे जुलम। एक चुपकी हो जा गोरी, मत ना ढावे जुलम। एक तू जो मिला, सारी दुनिया मिली। एक तू जो मिला, सारी दुनिया मिली। खिला दो मोरा मन। हाँ, खिला दो मेरा मन, सारी बगिया। एक तू जो मिली, सारी दुनिया मिली। झूठ। एक तू जो मिली, सारी दुनिया मिली। खिला दूं तेरा मन, सारी बगिया खिली। हाँ। खिला दूं तेरा मन, सारी बगिया खिली। हाँ, खिला दूं तेरा मन, सारी बगिया खिली। खिला दूं तेरा मन, सारी बगिया खिली। हाँ। खिला दूं तेरा मन, सारी बगिया खिली।